अब सूत जइह कहानी आ महीने के तैयार हो जा हो तो तू बाड़ू त नींद रतिया में का करत रहे रतिया में तो भर दिन आ रात कार्टून देखत रहू मोटू पतलू देखत रहू अरे हमर रानी कितना सुंदर लागत रहो नजर ना लगे आग दा मुहे बाबा आग दा सपना में लड़का के लिबलियो बोलत रही ओगो बड़ा फोड़ देला सपना हकीकत होखे वाला महारानी के हमार हो बारात आई बारात में लिबू बोले खाती हत गुलाब मंगवाए तोरा पापा से हो तो ये हाथ मंगाते हो ये हाथ मंगाते हमारा का घर हो कि बना के हत लिया देब हमरा सुना तो बोलता तू एने सुना सुंदर लगबू ना देखते पसंद कली हो एकदम गोहे से लेके तू सुंदर ये पता लो तू माइक दे अरे खा ले तू ये बता लो हमके में तब मराइल हम ना रखम जो आज बियाह पक्का हो जी तू मुंह बंद कर देलू त दम पसंद क जी हस द हाय देख लिपस्टिक हटे 250 के थुथुर कर भी तरंगाई हां देखा तो सुंदर वाले की सुंदर हिया किसिया भी जान नेनी पेननेनी साड़ी लाली लगालेनी रूपवा सवारी एगो अब बस, होत अब- रहते पिछवा से चुप राजा भाई काजर लगल से आंख बड़े लौकेला आंख आम के फारी लौकी देखते पसंद करी हस अरे देख ने रे ना करिया के बबू से लेकर 2 लाख चुप पूछिया सा फटाफट जवाब मत दिया हमने के बानी जाओ जे चुपचाप रहिए आराम से नाम बताइए खाली हम आंख अपन बर कर ली अजन कौन भतर कटन लोगन के करे जा पर जाल पीसत रहनी ना तो जाके कह देलिए जा कि लड़की पागल हिया अब ये फिर से आओ तन से देखे बताओ हे भगवान तू ही हमारी इज्जत संभालिया ले चफेन ले लू तब सुंदर लागत तार गोराई है उतना हटे ना के देखते आदमी पसंद कर ली तार के गोराई हो ना गोर है जना घर में देह में गोराई सुघराई बेते तना लागली मिजाज बूम बूम अरे ताके जो बोल होनी है वाली हो हमरा भोइया के साली अब का करब गाड़ी में इतना परेशानी होता कि पूछी मत के जन का सर बोला हम बैठी ना बैठी कुछ बोलत नहीं कि नाराज बनी का अरे नाराज का होखे के बा महाराज अबे 5 दिन पहले बताई सब लड़की देख के गईनी हरुआ अब देखी हमार खानदानी एगो परंपरा है अच्छा कि शादी सेट होखला के 5वां दिने फिर आवल जाई लड़की के माने जहाँ शादी सेट होता हमारे भैया के आ देखी ओहिजे के साड़ी किनल एहिजा सियाई आ एहिजा से पहन के ओहिजा जाए के बा आ फिर दोबारा आवे के बा उ साड़ी छोड़ के बियाहुती महाराज बियाह में अगल हमनी के यहाँ कई परंपरा हो ना बरैछा होला ना लेकिन के हाँ। तो यही साड़ी पर हमनी के बरैछा करेला जा अच्छा ठीक बार वे जे रही सुगिया कमाई ए सुगिया कमाई सुना छोटका पहुनवा आइल बा जवना लइकवा से रिश्ता तय भइल बा ना ओकर छोटका भाई का हो जाई कहते रहना देख के देख ना जा देख लो जा अभी 5 दिन पहले देख के कुल तो फिर देखावल जरूरी बारे कहीं पता चली गुली कि पागल ही हमनी के लइकिया ना तो बियाह कट जाई एगो बात कही उनकर घर के हो गईल ठीक ठिकाना और मन में कुछ सवाल भले देख ले एक बार औरी ठीक बा मीठा पानी लेके आओ हम चलो तनी उनका तर बैठ के बतियाओ तनी ठीक ना देखो पगली के मत आवे दी है अगर सुगिया आ गई तो तोर मुड़ी कट जाई तो पक्का उनके के देखेल बन के हमारा के देखेल बनाओ देखे नहीं खइल लुगा पहुंचावे ई बात कनी हो कि जन बहाना होई कि वही बहाने लइकिया देख ले लुगा पहुंचावे के बहाने आइल बा ठीक बाटे हम ओकरा के ना निकल दमाद बनही ना हे बेरा गइलो न तो रहे दिन ओनिए रखम हो दुआरवा देना का कली हो अरे आइले बंद भगायो के तना छोटका दमाद हो घरवा में खुशी आ जाई अकुल पगली के पोल खुल जाई ए सीना कौन रे दुआरे में ओकर मुंह पर टेप साट दे गुड भैया हां अरे भैया तो चलो जल्दी गाड़ी लेके का हो गई अरे हमार भौजी के डिलीवरी होखेला बा बहुत इमरजेंसी बा भैया अरे बहुत बाप रे। छटपटा तरी हमारा घर मेहमान आइल बानी मार अच्छा जाई गोड़वा पे गिरा तनी ऐसन कुल केस संभारल जाला अच्छा ठीक है ए सुगिया के माई आज बैठ रोज पान करी ए जे रहब हम आओ तनी ना अच्छा ठीक है जाई बताओ माई के हम कहत रानी कि 2500 के साड़ी मत कीन 500-600 के कीन ना हमार पतो है के जा अच्छा पनिया आई का
सनाई के भतार लागो रे। जात रही बियाह में तू क्या अब रे? भौजी गोर लगी। खुश रहा। मजाक करता मजाक काहे करम? जीजा हवा, लगुआ हवा, का हवा? मजाक काहे करम? का हवा? बस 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 सहेली भौजी के घर जतनी ओकर भाई के पतैले बानी सधज के बंदे जवना शक से आइल बानी ऊ शक पूरा हो गई पूरा हो गई। जोग तहार पूरा मिठाई खियावा मिठाई खियावा मिठाई खियावा मिठाई खियावा गोड़ लागता नहीं। दे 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 अरे पाहुन खाती है रे पाहुन खाती ली पाहुन पी। अरे नागम घर में एगो कोचिंग में लइका पसंद बा शादी ओकरे से करे के मन बा एगो कोचिंग में लइका पसंद बा। पापा कोना घर में रह के जा दे बड़ा जा जा दे लो घर निकाल निकाल दे भतर कटनी जो अरे छिनारी बदल काटी काई की कहीं माई बेटी में सखी नहीं होखे के चाहिए होखे के चाहिए। हे पर अब पी लेनी पियनी है ना देखनी है अरे ठीक बा। हमारा हम एक साथ गए पाहुन अरे हां ऐसे मत गए उजे ने जातड़ी भौजी जे ने जातड़ी जान हे तरे का करतनी हो जाए कि ना था कि रो संग नोच बकोट कर जाय दी हमारे हाय घर के के करो ना हाय के करो हमार हाय इहो तो खोतिया की का बताई कहो कि कोई ना घर से निकले मत कुल सिवा के लेके बस हम रखे हां छोटी वो बाहू बोले अच्छा चपवा लिया सके हमारे से बतियाई हां बोली हो जाता हो हमरा में हो जाता हम अपन घर परिवार के हो गइल लेकिन देखी पेना तो तारा मोता हम पहन ले कुल पहन ले। दरअसल बात ई बना कि हम साड़ी पहुंचावे ना आनी अच्छा हम इनके चेक करे नहीं चेक चेक हाँ चेक चेक का करे बोले कि सुबह तक मेरे लोग अरे रुको नहीं के होता हमरा में ना होता हम नहीं के एक मेरे के छात पर से गिर के बढ़िया तुरले है वही के मार धके तो चली आवो तारू। अरे मजाक कर देवर संग ना करते के करे कनी- हाय धके ना चाहो ना हाय धके ना चाहो सुनी ना जोता के पीछे पड़ो बालू रउआ तनी किस्सा का हटी तनी हमनी के बात चले दी। ठीक बाटे पाहुन हाँ अब हमारे घरे नहीं जाई यहाँ कन्या बन के अरे हम नहीं जननी हम होरो दिउ जो बुदी दिलावा बतियाला देवर को बसे एकर बाद आज घर में तन की बैठा भौजी धीर का तो हेर दो ओह दिन त आई रहनी जा हेरल करा बोलाल करा ओह दिन त आइल रहनी जा चुपचाप बुझात रहे कि टेप मारल बा तारा मुंह पर आ ये बेरा कुल बिथुआ तोहरा कपारों में बनस सुन छाती में निकाल दल हो जीजा लिवियो हो जीजा लिवियो कहत रहली सुने सरबो मौसी कि बचावा जवना घर में बियाह करता सो लड़की ठीक नहीं खे गोल गाल बानी गोल गाल बारू ये कौन हाँ? लिवियो लिवियो कुल पापा मनो के लिए नहीं आई है ए जगह माता ये कह दी माता ये आवे ए रानो घटिया भूतों ने पकड़ा है राती के ये छीनरो कुछ ना बोली लेकिन आप बोल काहे राणो तारा के तो मना के ले रही हो ये पगली के जगह कैसन खानदान राती के मिले को हाँ मैं बात हाला बोल बा मैं बात कैसन खानदान से बिलोंग करता रू कैसन विकलांग हाँ। विकलांग के बाप है कमाई है हम ना हैं प्रणाम दरअसल बात ई रहा कि हम साड़ी देवे ना आई रहनी है पता लगावे पता हम लेब नहीं ले ला मुबारक देखी सुनी आ शादी कैंसिल ए पागल नहीं हमर लड़की पागल नहीं ना यही तरह अब ई तो सांड लेखा मारत है भौजाई तू बियाह करबे कि ना करबो कि ना हम इनके से करब इनके से आजे करा दे बियाह करा दी हवा 7 जन्म में तरबिया ना हुई मम्मी जी अरे ना आओ ये खाली वाला तक से कर गोली मार देता कि ना 13-14 को लड़का पसंद करी मम्मी कहूं मैं आई बा। ले दे हम जाए अपन घर
उहे मिठाई खा के मुंह मीठा करी जा बारात आई ना। ऐसे मत कहीं पाहुन हाँ, हमार मिठाई दे दे हनी मिठाई जितना खिए लो कहाँ पिए लो बा? ले मिठाई ले चलो ले जा मिठाई का अब कोई का तबेले पाउन अभी कड़ी सरवा ये तू कैसा खानदान काट गइल रहबे का देंगे। अभी कटल नहीं खे घरे जाके काटब अभी कटल नहीं खे अभी बचल बा। हाँ, अभी बचल बा ए पाहुन रही ना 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 खस्सी का मीट खिया अब देखी कुछ के मीट खियाई ठीके ना लागी जहाँ शादी ना मन जोग रहेला ना ठीक लागे गलती से मुंह में सरवा निकल गई कोनो बात नहीं खे ये हवा मत काटो रिश्तेदारी टूटे ना तो बहुत कुछ होला केस मुकदमा सब कुछ होला ये तो सर्वे करिया प्रणाम।